जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग म। तो आज हमन हा भांटा में, हमन हा कहूँ कि भूरी मन कहूँ? हाँ, तो ठीक है संगवारी हो, आज भूरी मन हा एदे भांटा के पेड़ है ना हमर, एमे खाद वगैरह डालही, कोड़ाई वगैरह हो गए। आप मन पहली देखे रहे होहू तो कैसे दिखत रहिस हे, धनिया पूरा एमे छबाए रहिस हे। अभी भी ये दे, देखा दे, धनिया अउ बन, ये देखो, ऐसे रहिस पहली, अउ ये पूरा चुनचुनिया भाजी है, धनिया कम दिखी, चुनचुनिया ज़्यादा दिखी। देखो, जहाँ तक नज़र जावत है दे, तो इतना बन होथे हमर बारी मन में, इतना बन होथे, परेशान हो गए। एमे ना, एला भी निंदवा हन, एमे कुछ नहीं दिखत रही चुनचुनिया के अलावा। तेला दे दू दिन में एदे मौसी मन ह एला निंदे हे, त एक नंबर धनिया अच्छा दिखत हे। हाँ, तो अभी जेन हा एक, ये छोटे हे संगवारी हो, साइज नहीं, तेला मैं मंडी लेके सिरवाए रहिते। एक, दो, तीन, चार, पाँच, छः मांदा बचे हे, आधा आधा, बाकी कोड़ाई हो गए हे अउ बहुत जल्दी एला खाद देना है। तो वही जेन प्रोसेस है, का जाती? चौड़ा होवत कि कोमेर डाले। तो ये है संगवारी हो, चाहे ये भूरी कौन मिले इसे ला बाबू ह? का का जानत हस? तो ये है डीएपी, यूरिया, पोटास, अउ एमे मैं कुछ अउ लाए रहे हूँ दानेदार मिलाए वाला। वैसे तो मैं नहीं जाना, मैं अतेक जानकारी नहीं है। मैं है ना, एक बात अउ है संगवारी हो, एक बात अउ है, आप मन कभी भी दवाई लेन तो मन हे कर, दवाई दुकान जाहू ना, तो जेन दवाई मांगत हो, ओला याद रखू, वही मांगहू। मैं थोड़ा से बुद्धू टाइप के हूँ, जात हूँ, "भैया, मोला एखर बर ये दवाई दे," तो मन अपन हिसाब से दे देथे। मैं दू बेर के हे करे हूँ, गौर करे हूँ। कल भी गे रहे हूँ, मैं बोले हूँ कि भैया, मैं भांटा में मोला खाद डालना है, डीएपी, यूरिया, पोटास डालत हूँ, ओखर संग में ह्यूमिक एसिड डाल दऊँ का कि? हाँ, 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 इसने करो। हाँ, हाँ, बस, बस, ये दे संगवारी हो, देखा, थोड़ा अउ बढ़ा मौसी, हे ला, एक अक्कन नहीं, थोड़ा से। हाँ, हाँ, चौक, बस, बस, एक नंबर। संगवारी हो, देखा, इसने डालही नहीं। हाँ, ये दे। तो मैं, हाँ, सामने, अरे यार, घुनघुट्टी कैसन उड़थे? अरे बाबा रे, घुनघुट्टी ज़्यादा है मैं तो। कहते मैं राय रहे एखर मन के चक्कर में भुला गयो, मगर घुनघुट्टी का होही? हाँ दे भांटा मन ले उड़त हे। कतका मैं दवाई डाले हूँ, थक गए हूँ दवाई डाल डाल के। तो चलो बात ला, हाव, हाव, हाव। तो संगवारी हो, बात ला पूरा करथन कि ह्यूमिक एसिड मांगे हूँ, वो ह मोला दिस हे, ये दे ला डालबे कि के, दूसरा दे दिस ह्यूमिक एसिड नो है, वो ह सब मिले हे इही में, ऐसे की दिस। तो ये है कि आप मन कभी भी मतलब जाहू तो ये चाहिए, मतलब ये चाहिए। दुकानदार मन कोई भी प्रोडक्ट ला धरा रहिथे, तब वो मन ला कई प्रकार के कंपनी के रहिथे ना, एला ओला धरा देथे। मतलब नया नया थोड़ा सा अउ ये नजदीक का नहीं, बगरा मत हे ला। नहीं, ठीक है, दूरिया ठीक है मौसी, ओतके दूरिया में डाल। हाँ, बस, बस, एक नंबर। ठीक है, अउ कतेक एकदम नजदीक डाल डारी। वो धीरे, हाँ। में डालबे तहन ये हो जाथे। तो यही कहना रहिस हे कि गलती महूँ जाने सुने के बावजूद ना कर देता हूँ, सामने वाला पे भरोसा ज़्यादा कर देता हूँ ना भूरी। हाँ। जेकर बर मैं बहुत भड़कता हूँ। ऐसने डाला? फिर मैं ना इतना परेशान, इतना परेशान, ये तो इतना उड़त हे, समझ नहीं आत हे, वहाँ दे। अब्बड़ ये देख ना, सफेद सफेद एमे बइठे हे दाऊ। हाँ दे। हाँ दे, बिकट बइठे हे, ये दे। ये दे। ओ हो हो हो। भगा डरबे ले तो। मोला तेरे एते डहन के होही भांटा वांटा फूल उल के किथे भांटा वांटा के चुप डे चुप। अब हम ह दवाई मारत हन त इति का आवत ना, देख ना कतना रद खद हे। अब मतलब एके ये हमरे बारी समझ या हमरे बारी समझ जुड़े हे त मैं दवाई मारत हूँ मगर सामने तभे ये पत्ता मन ह गा। ओ हो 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 हो। हाँ दे। ये दे पत्ता मन ह हे होवत ऊपर के तरफ मुड़े मुड़े। कते छोटे बड़े भांटा ला? त हो बन जाही जैसे भी। भूसरी ज्यादा उड़त हे। मैं शाम को ना, आज ना। संगवारी हो, फिर सुन लव आप मन। ये ना कामे। धनिया ल धोए बर गेंव ना, त बाबू ही कर रहे, पाइप ला खोलिस हवे। त ऐसे मैं ह एहे केरा पेड़ डाहन के सेमी कर ले, ऐसे नाहकत हूँ। सेमी के नार में नहीं, ये हो गई। अउ दांत ला निपोर। खोज नहीं सकत रहिस संगवारी, वो बिछिया। वो मीटिंग में भी जाना रहिस। बिछिया ल गंवा डरे हे। ये तमाशा हे ना हमर मन बर। बजरहा बबा खोजिस हे, वो नहीं मिलिस। कते मेरे? खोज के देखहूँ, मिल जाही त, अपनेच बारी में कहूँ नहीं गे हे। अभी भांटा इतना ध्यान देना हे मोला, पूरा अपन 100% ला एमे लगाना हे संगवारी हो। भांटा में अभी आज शाम को उलाला दवाई मारहूँ, वो बेहतरीन हे किथे चूसक वगैरह बर, तो दवाई वगैरह हवय मोर पास, अउ वही ल चलाहूँ। काबर कि सबसे ज़्यादा ये हे कि तना छेदक अउ यही चूसक वगैरह ला अगर कंट्रोल कर लेस ना, त भांटा के पेड़ ला तैं हा। ए बाबू का देखावत हे? किसने का? हाँ, ये तो भूसड़ी बहुत हे बाबू। ये दे, एकर दवाई लाए हों गा, आज शाम को मारहूँ। भाई के वो उलाला कहत हों, तेला नहीं मारों, एकर दवाई नीम तेल, अउ एहे दे हे एक ठो। अभी संगवारी हो, 3 बजे बर 8 मिनट बाकी हे, अउ पानी बादर वाला दिन आ गे। बाड़ी के बाद ना मैं एकदम जल्दी, इमरजेंसी कॉल आ रहिस, एक झन मिले ला आ रहिस, तो वापस आ गे रहे हूँ, वीडियो कंप्लीट नहीं करे रहे हूँ। अउ अरे बेटा लिम्बू, आ देखा, लिम्बू हे, कुमकुम हे, सिद्धू पटेल हे, अउ ये मन ना पूरा का करत हो भूरी? खरही। अउ एक नंबर संगवारी हो, आप मन खरही ल देखो, देख कतना गजब के एकदम सुंदर तरीका से रचा हे। बिल्कुल मिस्त्री मन कोई दीवाल वगैरह चुनई वगैरह करथे ना, ये देख सकत हो, या प्रोफेशनल खरही रचइया मन रचथे उसने। तो मैं कहत रहे हूँ, हैं? हाँ, अउ एक बात अउ संगवारी हो, हमेशा ज्यादातर ना भूरी, तेरस बर पानी गिरथे। हाँ, एक दरी हमन बाजार गे रहेन संगवारी हो, तेरस बाजार राजपुर के, मतलब मेला हे भाई। नांगा बाबा के मेला गे रहेन। मेला गे रहेन, इतना पानी, इतना पानी, अउ सब्जी मन भी पूरा बिके नहीं रहा हे। हाँ, 2 साल पहली की बात हे भाई। हाँ, 2 साल पहली की बात हे। अउ आजो तेरस हे, अउ आजो मेला हे, ओखरे सेती हमन नहीं जातन। कि एकदम पानी गिरथे, पूरा भंडार जब करियाथे ना, हाँ। इतना हवा, तूफान अउ पानी। पूरा लइका मन गे रहिसे धन तो बाबू तक गे रहिसे, बच्चा पार्टी मन ला धर के लाए रहिसे। अउ भूरी तैं कामे आए रहेस? कामे आए रहेस तैं? दूसरा संग गाड़ी में आए। दूसर के साथ गाड़ी में आए रहिसे, मैं ह भींग आए। सब्जी बिके नहीं रहिस, त दूसरा संग गाड़ी में आए। सब्जी बिके नहीं रहिस, इसने उल्टा पुल्टा धर के लाए रहेन। अउ ये देख सको बादर ला, ऐसे लगत कि मौसम खराब होने वाला हे। बच्चा पार्टी मन पूरा जुल मिल के काम करत हे। अउ रात में बहुत ज्यादा, तैं जानत हस भूरी, नहीं जानस? ओला नहीं कहत, ओला तो मैं बताया हूँ तोला कि पानी गिरने वाला है, उठ कहिके। ओला नहीं कहत हूँ, बर्फ करा तक गिरे बहुत। काय मैं सुबह ना 4 बजे उठ के वीडियो देखे हूँ, फेसबुक में डल गे रहिसे, इतना करा गिरे हे। अउ काखर काखर डहन करा गिरे हे, तेला आप मन कमेंट करके बताहू। मंडी में तक भैया मन कहत रहिस कि बहुत करा गिरे भैया हमर मन तिर कहिके। ए पगली हो, का मतलब वो में ले ला के मेरे कुढ़ोवत होता? ए दे कर ला, ए दे कर कुढ़ो। वो दे मम्मी डहन कुढ़ो, ए मेरे, ए मेरे। ए कर तीर लगा के। हाँ, वो कर बर काम ही, एक जगह रे कर कुढ़ो। अब वो एला कब रचू? ये संगवारी हो, ये हा 7000 के लकड़ी हे। अउ ये इसने पड़े हे। नींबू बेटा, अपन मम्मी सन काम करत। चंदन ह नहीं आए स्कूल ले, नहीं त पगला हो तो अउ ज्यादा काम करे म अघुवा हे। मैं जात हूँ अपन बोहार भाजी ल देखे बर। काबर कि हवा पानी में ना हमन सोचे रहेन कि पत्ता मन ला तोड़बो अइसे कि, मगर अपने अपन झर गे पूरा पत्ता। ये तो खैर टूट गे हे, तेमे कुछ फल वगैरह नहीं हे, बाकी फल लग गे। अब कइसे जूम करंव, कइसे देखांव, तीर में रहितिस त देखातेंव मैं। हाँ, देखावत नहीं बनत भूरी एला तो। बोहार भाजी ला चल रहन दे, एक हफ्ता बाद ना तोड़े के स्टार्ट करबो। अउ ऑर्डर अभी ला फर लग गे, पत्ता मन तक आही। अउ मोला ना दू तीन झन के ऑर्डर मिल गे। भगवान कसम, तीन झन चेता डरे। ठाकुर पारा के मन दू झन चेता डरे हे। ए दहू हरे संगवारी हो, एक साग ला खा डरे भई, ये मन बाजू वाला मन, हमर पड़ोसी मन ह। हाँ, तो ओमन काय पेड़ नानक हे, ओमन ह तोड़ते जावत गा। वो हमर पेड़ बड़े हे, तोड़ नहीं सकन। तो कमेंट करके बताहू संगवारी हो, आप मन के तरफ पानी अभी गिरने वाला हे त नहीं। जल्दी आजे वीडियो ला भी तय बारा करके अभी डालने वाला हूँ। तो ठीक है, आज के वीडियो कैसे लगिस आप मन हा? कमेंट करके बताओ। अउ वीडियो अच्छा लगही ता लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए राम राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।